आज यूट्यूब के माध्यम से भैया भी जान जाए कि हाँ तो आज दू गोले खान हुई। जब तक ले दोनों प्यास में एगो प्यास सिलेंडर ना बोलनी है तब तक ले दू गोला होते रही। यही पर ध्यान दी हो। बाहरी गाना बजाना बाहर प्यास निर्माला इंकरे का दुने ने बहाला। ओ निर्मला हमारे नाम है सागर आज पाल गोज में तहार भोरे बगागो। अभी तो हमारे पाले परल बड़ू के ना हम कदुन हम चंपारण घर हमार हवे कलाकार के कोनो घर दुआर होखेला। अच्छा ये बतावा हम चंपारण से गोपालगंज में आइल बनी तो गाना बजाना करे आइल बनी आ तू उत्तर प्रदेश से गोपालगंज में का माने का करे आइल बड़ू तू बा केहू पैसा दी हल त कहतरी की ठीक बा रउरा इतना न कमाई कि रउरा अपना मेहरारू के मुंह ना देखी। रुको ए भैया रउरा इतना न कमाई कि रउरा अपना मेहरारू के मुंह मत देखी आइंकरा मुहवा देख के रात दिन काम चला भी करे। आओ तारा गाना बजाना के अरे ई मत जनी हक की हरदम जवानी रही ई मत जनी हक की हरदम जवानी रही। अरे लूट कैला के छूट मन मानी रही ई माटी की देहिया हवे माटिया में मिल जाई। ए निर्मला यादव उतर जाई चेहरा ना मुहवा पर पानी। गाना बजाना है ना कोनो दाल भात के कवर ना है। झाड़ू के तुलना ना कबो करी कूची झाड़ू के तुलना ना कबो करी कूची नथिया के तुलना ना कबो करी छूची। निर्मला तहार दासा औसना खराब करो कि गोपालगंज से लेके आ तहारा उत्तर प्रदेश तक ले इंसान तो इंसान है निर्मला तहार के कोनो कुकुर लेना पूछी। ये पूछी बबुआ माने इनका गाना बजाना देखी ना सुमरन में है तना कुछ बनला के कौन काम बा कहो ए हैगा माने ई तार गाना बजाना हो का करब गरमा गरलिया। आजकल तो भैया सब है आजकल तो ब्यास ढेर भइल बड़े तू को गीत तो सब है लोग जानता एह बड़ा ऐसा हो गइल बा कि जहां तू को गीत हम जान गइनी तो हम ब्यास हो गइनी। हां जहां तू को गीत हम जान गइनी तो हम ब्यास हो गइनी। एगो बात हम रखनी है कि 18 महापुराण बा तो 18 पुराण में कोनो ऐसा पुराण बा जौना के तू बता द कि कितना श्लोक बा ओहि में तो तू हमरा के कहत रामचरितमानव में रामचरितमानव में विचार करी भैया जी कि किताब के नाम शुद्ध धरे के जौना कलाकार के ढोंग नहीं खे तू गाना बजाना का करी। अब इतना विचार करी कि उनकर ज्ञान कहाँ तक ले पहुंचल बा। लेकिन आज तारा का बतलाए बाज हम आज तारा के देखलाए बाज हम चल बबुआ मुस्कान खड़ा होके तो बड़ी सुंदर को गीत गौली है हमरा YouTube चैनल के मलिकार कदन छपरा से आइल बनी अब 5 दिन कदन भैया के लेके घूमत ठीक है बा अच्छी न बात बा। अरे यही सब भैया के देन बा के तहारा के दूगो लोग पूछता मतलब तहारा के जानत रहे तारा के केहू जानत रहे आ तू हमरा संग जहां 5 गो गा दलू तो 6 बेर तारा के लोग जो नमो भुला जाई तू जानत तारू के जहां सागरा से गौनी के हमर गागर भर के खेदेर दी हमरा के तो हिसाब किताब से गौनी गाना बजाना बबुआ। एगो गीत गौली हो विचार के नवरात्रन के समय चलता नवरात्रन के समय चलत न बा ओही में अगर ई कलाकार रहती तो कोनो एगो पचरा गौल रहती माई दुर्गा के। लेकिन ई कुवार के महीना में पड़ेला लेकिन 1 महीना ये एडवांस से चलेली। हां 1 महीना ई एडवांस से चलेली। अब छठ कार्तिक में पड़ेला तो छठ के धुन गौला के हमरा कौन गरज बा अरे मालिन पीटी हुआ के लंबी लाबी के एने गौलू हां
तार गुरु के तारे के सिखौले के बा हम वो आदमी के खोजतनी जे इनकर के बतौले बा कि ई गीतिया कामना बरे गावे के चाहे ओए में एगो झाल वाला बड़ा रविंदर भाई के सिखा अरे पहन कर रेशमी कपड़े अदाकारी नहीं करते हम वतन के सिपाही है कभी देश से गद्दारी नहीं करते अरे वक्त आता है तूफान हाथों में खंजर वरना तुम्हारे जैसे घुसपैठियों से पहले से सुभाष सागर लड़ने की तैयारी नहीं की हो बनते बनते बिगड़ गई बाड़ू बढ़ जा 2 मिनट बढ़ जा बनते बनते बिगड़ गई बाड़ू आ थेथर बाड़ू तो और गई बाड़ू ऊपर से चिकन चाकन लागत तारू ए निर्मला हम जाना तनी तू भीतर भीतर सर गइल बाड़ू चले ज्यादा कुछ ना कहते हुए हम इनकरा के तारा के कुछ कहब ना अभी ले हम तारा के कुछ कहले नहीं खे लेकिन आज तारा के जांचब कि तू कितना पानी में बा आज YouTube के माध्यम से भैया भी जान जाए कि हाँ तो आज दू गोले खान हुई जब तक ले दोनों प्यास में एगो प्यास सिलेंडर ना बोल दी है तब तक ले 2 गोला होते रही यही पर ध्यान दी हो 12 बजे